अस्सलाम वालेकुम। एक मारूफ यूनिवर्सिटी के लेक्चर हॉल में जिंदगी, कामयाबी और खुद एतमादी के मौजू पर एक प्रोफेसर पुरजोश अंदाज में लेक्चर दे रहे थे। आल स्टूडेंट से कचाकच भरा हुआ था और स्टूडेंट गौर से प्रोफेसर को सुन रहा था। ऐसा महसूस हो रहा था कि स्टूडेंट्स पर लेक्चर का गहरा असर हो रहा है। आल के आखिरी बेंच पर एक नौजवान बैठा था जिसका अंदाज सबसे मुख्तलिफ था। वो सादा लिबास में था, खामोश और गुमसुम। उसकी आंखें प्रोफेसर पर जमी हुई थी, जैसे वो जिंदगी का कोई गहरा राज जानने के लिए बैठा हुआ हो। उसके हाथ में एक आम सा नीला कलम था जिसे वो लाशऊरी तौर पर घुमा रहा था, और चेहरे पर ऐसी संजीदगी थी जैसे बरसों की सोचें दिलो दिमाग में जमा हो गई हो। जब प्रोफेसर ने लेक्चर मुकम्मल किया, आल में एक गहरा सन्नाटा छा गया। फिर सवाल जवाब का सेशन शुरू हुआ। वही नौजवान धीरे से खड़ा हुआ। उसकी आवाज में हल्की सी लर्जिश थी, जैसे वो बरसों की खामोशी आज अल्फाज में बदल रहा हो। सर, अक्सर लोग हमारी हौसला शिकनी करते हैं, कहते हैं तुम कुछ नहीं कर सकते। वो हंसते हैं, ताने देते हैं और हमारे ख्वाबों को चुटकियों में तोड़ देते हैं। सर, अगर हर तरफ से मायूसी मिले तो हम क्या करें? पूरे हाल में खामोशी छा गई। प्रोफेसर ने चंद लम्हे नौजवान की तरफ गहरी नजर से देखा, जैसे उसके अंदर का दर्द महसूस कर रहे हो। फिर वो मेज की तरफ बढ़े, एक शीशे का जग उठाया और उसे पानी से भर दिया। एक स्टूडेंट को बुलाया और नरमी से कहा, इस जग को बस तामे रखो, सिर्फ तामना है, कुछ और नहीं। स्टूडेंट ने जग ताम लिया। वक्त गुजरता गया, 5 मिनट, 10 मिनट और फिर 15 मिनट। अब उसके बाजू कांपने लगे और चेहरे पर तकंग के आसार नुमाया थे। प्रोफेसर ने मुस्कुरा कर पूछा, क्या हुआ? स्टूडेंट बोला, सर, बाजू तक गया है, क्या मैं इसे नीचे रख सकता हूं? प्रोफेसर ने जग खुद लेकर मेज पर रख दिया और नरमी से बोले, बस यही सिखाना चाहता हूं। दूसरों की मनफी बातें, ताने, शक और तंज, ये सब इसी जग की तरह है। अगर तुम इन्हें सिर्फ सुनकर गुजर जाओ तो शायद कुछ ना हो, लेकिन अगर तुम इन्हें अपने दिलो दिमाग में तामे रखो तो वो तुम्हें तका देंगे, तुम्हें मायूस कर देंगे और तुम्हारे ख्वाब तुमसे हमेशा के लिए छीन लेंगे। फिर वो खामोश हुए और हाल का जायजा लिया। तमाम स्टूडेंट्स उनकी बातों में डूबे हुए थे। प्रोफेसर ने गहरी आवाज में कहा, याद रखो, ये तकन जिस्म की नहीं होती, ये ख्वाबों की तकन होती है, और जब ख्वाब तक जाए तो जिंदगी रुक जाती है। प्रोफेसर ने नौजवान की तरफ देखा और कहा, बेटा, दुनिया हर किसी को नहीं समझती। बहुत से लोग खुद शिकस्त खुर्दा होते हैं, उनके पास ख्वाब नहीं होते, इसलिए वो दूसरों के ख्वाब तोड़ना अपना मिशन बना लेते हैं। लेकिन जो अपने अंदर की आवाज सुनता है वही आगे बढ़ता है। फिर वो रुके, लम्हा भर को पूरी क्लास पर नजर दौड़ाई और बात को जारी रखा। याद रखो, हौसला शिकनी सिर्फ उसी वक्त असर करती है जब तुम खुद मान लो कि तुम कुछ नहीं कर सकते, लेकिन अगर तुमने खुद पर यकीन रखा तो दुनिया की कोई आवाज तुम्हें नहीं रोक सकती। फिर वो मुस्कुराए और बोले, क्या तुम थॉमस एडिसन के बारे में जानते हो? फिर खुद ही जवाब दिया, यकीनन जानते होंगे, लेकिन एक वक्त था जब कोई उसका नाम तक नहीं जानता था। लोगों ने उसे कुंजैन कहा, हत्ता कि एक उस्ताद ने उसकी मां से कह दिया, ये बच्चा कुछ नहीं सीख सकता। लेकिन वही बच्चा एक दिन हजारों इजादात का बानी बना। अगर उसने दूसरों की बातों पर यकीन कर लिया होता, अगर वो हार मान लेता, तो आज शायद ये दुनिया अंधेरे में डूबी हुई होती। प्रोफेसर ने मेज से पानी का गिलास उठाया, एक घूंट पिया और गहरी आवाज में बोले, ये सिर्फ थॉमस एडिसन की कहानी नहीं, ये हम सब की कहानी है। हम में से हर एक के अंदर एक रोशनी है, बस शर्त यह है कि हम उस पर यकीन करें। लेक्चर हॉल में सन्नाटा था, मगर जज्बात की एक लहर खामोशी में बह रही थी। प्रोफेसर की बात खत्म हो चुकी थी, लेकिन उस नौजवान के अंदर एक नया दरवाजा खुल चुका था। वो हाल से बाहर तो निकला, मगर अंदर ही अंदर वो एक नए सफर पर रवाना हो चुका था। अब जब कोई कहता, ये तुम्हारे बस की बात नहीं, तो वो मुस्कुरा कर कहता, शायद तुम्हारे बस की बात ना हो, मगर मेरे लिए रास्ता यही से निकलता है। जब जिंदगी रुकावटें डालती तो वो याद करता, कामयाब वही होता है जो अपनी अंदर की आवाज सुनता है, ना कि बाहर के शोर को दिल में बिठाता है। दिन, हफ्ते, महीने गुजरते गए। वो नौजवान अब वो ना रहा जो कभी आखिरी बेंच पर खामोश बैठा था।
اب وہ خوابوں سے ڈرنے والا نہیں تھا بلکہ ان کے پیچھے دوڑنے والا بن چکا تھا۔ جب لوگ طنز کرتے تو وہ خاموش رہتا، مگر اس کی خاموشی میں یقین کی آواز گونجتی تھی، اور جب کوئی اسے مایوس کرنے کی کوشش کرتا وہ دل ہی دل میں مسکرا کر کہتا، یہ جگ والا پانی ہے، چھوڑ دو، پھینک دو۔ اس نے دنیا کی آوازوں کے بجائے اپنے دل کی آواز کو سنا، وہ آواز جو اکثر دب جاتی ہے، جو اکثر شک کے شور میں کھو جاتی ہے، مگر جس میں طاقت ہوتی ہے انسان کو اس مقام تک لے جانے کی جہاں تک دوسروں کی سوچ بھی نہیں پہنچتی۔ اور یہی فرق تھا، یہی خاموش مگر طاقتور فیصلہ جو اسے آگے لے گیا۔ سالوں بعد اسی یونیورسٹی کے اسی سیمینار ہال میں ایک تقریب منعقد ہوئی جہاں ان لوگوں کو مدعو کیا گیا جنہوں نے اپنی محنت، صبر اور یقین سے کامیابی حاصل کی تھی۔ اسٹیج پر ایک نوجوان آیا، پر اعتماد، عاجز اور اپنی ذات میں روشنی لیے ہوئے۔ یہ وہی تھا جو کبھی آخری بینچ پر خاموش بیٹھ کر سوال کیا کرتا تھا، جو کبھی شک کے اندھیروں میں یقین کی ایک کرن تلاش کرتا تھا، اور آج وہ خود دوسروں کے لیے وہ کرن بن چکا تھا۔ اس نے مائک تاما، پورا حال خاموش ہو گیا۔ پھر اس نے ایک جملہ کہا، سادہ مگر پر اثر، نرم مگر مضبوط، جیسے برسوں کا نچوڑ ہو۔ اگر لوگ آپ پر شک کرے تو ان کا شک مت لو، اپنا یقین مضبوط کرو۔ یہ صرف ایک جملہ نہیں تھا، یہ ایک زندگی کا خلاصہ تھا، یہ ایک طویل جنگ کی کہانی تھی جو ہم سب اپنے دل میں کبھی نہ کبھی لڑتے ہیں۔ یہ کہانی صرف اس نوجوان کی نہیں تھی، یہ ہر اس شخص کی کہانی ہے جسے کبھی کسی نے روکا، کبھی کسی کی بات دل میں لگی، کبھی خود سے مایوسی نے لپیٹ لیا، مگر پھر ایک لمحہ آیا جب اس نے جگ والا پانی چھوڑ دیا، پھینک دیا، جب اس نے طنز، تانے اور شک کو دل سے اتار پھینکا اور صرف ایک چیز کو تاما، یقین۔ آج یہ کہانی آپ کے سامنے ہے، اور اگر آپ نے اس میں اپنا عکس دیکھا تو سمجھ لیجئے یہ آپ کے لیے اشارہ ہے، یہ آپ کی پرواز کا آغاز ہے۔ یاد رکھے، حوصلہ شکنی آواز ہے اور یقین روشنی ہے۔ آواز سنائی دیتی ہے مگر روشنی راستہ دکھاتی ہے۔ تمہاری پرواز تمہارے یقین سے شروع ہوتی ہے، تو اٹھو، اللہ تعالیٰ کی مدد سے اپنے آپ پر بھروسہ کرتے ہوئے اڑو، کیونکہ یہ کہانی صرف اس نوجوان کی نہیں، یہ کہانی آپ کی بھی ہو سکتی ہے۔ مایوسی سے امید کی طرف، ناکامیوں سے کامیابی کی طرف، آخری بینچ سے اسٹیج کی روشنی تک، بس ایک فیصلہ، صرف ایک یقین کی بات، صرف ایک یقین کی بات۔